झेंडा घेतलेला. झेंडा गाराणा घातला का आमचा सत्याकडे हिसर हळदोणा असतात, हयसर आमची जेवणी असतात, सगळं प्रसाद असतात. त्या प्रसादात आमचे लोक सगळे जमतात. थंयसून दिला का हिसर आम्ही हे करतो. दुसऱ्या दीस आमची होळी असतात. होळयेची आम्ही थंयसून की आमकां थंयसून 3 ठिकाणीसून दिल्ली असतात. ते 3 ठिकाणातून आमकां थंयसर ज्या वर्सा वर्सा येता त्या वर्सावर आम्ही वर्सा ही आमची आम्ही थंयसून होळी हाडतो. ही होळी हाडल्या उपरांत आमची आम्ही आमच्या देवाक सगळ्यांक आमचा रोमांच फिरता, सत्यांक फिरता, काळोबाक फिरता, मुळेराक फिरता. सगळ्या देवाक आम्ही फिरान जालो काय आमच्या जो पेडण्या महाल आसता तेतून आमची पेडण्या 2 दीस रमता फिरतो. 2 दीस रमता फिरल्या उपरांत आमचा तिसरे दीस आमचा परस कडेन आमचा रोमाट येता. रोमाट त्या जाला काय आमची त्या दिसाक आज धुळवट आसता. ह्या धुळवटीन आमी सगळे जाण ह्या करून आमचो जो कलमा वता ह्या करून जो आमी हिसर येतो आनी हिसर आमचो जो शिगमो आसा कितली रोमटां असतात? 12 रोमटां आसतात. 12 रोमटां 12 गावांची 12 अशी 12 रोमटां. आणि आयज तेची आयज सांगता आसा. आयज तेची सांगता आसा. सांगता आणि आयज आमी हयसून गेल्या उपरांत थंयसर आमचा कोंब्याचा मटण असता. जो कोण खाणारो असता तो खाणाऱ्याचो आमी सगळे जाण आमकां खाम्यान तो आमी जो प्रसाद खातो. थंयसून प्रसाद खाल्लो काय आमी आमच्या त्या खातीर चाळांत जातो. चाळांतसून आमचा तो मटण खाल्ला काय आमी धूळ मारीत होळये कडेन येतो. होळये कडेन लोक आमचो नाल तोडलेलो आसता. थंयसून आमी पाणयेंत जे नाल फोडून होळयेचे पाणयेंत आमी ह्या करून घेतो, न्हावन करून घेतो आनी थंयसून आमी ह्या केलो काय आमची शिगम्याची सांगता. हे पेडण्याची जी आमची सत्या देवीची जी धुळवट आसा न्ही हेचें वैशिश्ट्य म्हणजे संपूर्ण पेडण्याचे बरेचशे गांव कनेक्टेड जाल्या आणि ते अशा जाग्यार जाल्या जी नदीच्या किनारी इतले आणि ही म्हणजे पूर्वजात येवन जालेले आणि एक पारंपारीक आसात पूण खूप म्हणजे लोकांची एक म्हणजे ज्यो मागण्यो आसात कित्याक ते पूर्ण जातात त्या हिशोबान सगळे लोक येतात. म्हाका वाटता जी गर्दी दिसता ती सरावंडींग सगळ्या पेडण्याची आणि हेचे सगळे आमी जे कंप्लीट सगळ्या पेडणेकारांक शुभेच्छा दिता आणि हे जे कार्य असे घडयतात ते खरेंच सुंदर घडयतात.
Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.